हा, अब ई तीसरो अध्याय छ। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवादास, जय लीलाधारी। सुरुवात करूचू तिसरे अध्यायरी, लीला सारी मर्यामा याडीरी, ओर शक्ती ऊच जाण। सन 1739, मार्गशीर्ष महिना शुक्ल पक्ष, रोहिणी नक्षत्र वेतो तो विशेष, गुत्ती बुलारीन बापूर जन्म वेगो। हा, कैलासेरो शिव दयाळ, धर्मनी समोर वेगोच बाळ, वाजाती दनाडगे तिन्ही ताळ, देव दुदुंबी वजारेच। देखलो, उच्च आकाशमे देव वजारे, का की भगवान शंकरेर अवतार छ नी ऊ। भगवान शंकरेर अवतार फार दुर्मिळ छ। हा, सारी देवी देवता दुरेती मातार दर्शन लेरेच गुप्त रूपेती। शिव शंकर बाळ देखे आखीती, बडे प्रसन्न स्वरूपे। वाजा वाजरेच नाना रंगेर, सारी गामेन दिवा लागरेच दवाळीर, गुत्ती बल्लारी नगरेर दन दन वातावरण वेगो सारी। पूरे गामेम आनंद वेगो दवाळी, का की भगवान शिव शंकरेर जन्म वेगो नी वोत गुत्ती बल्लारीन, वो भूमीर पवित्र वाडगी, पवित्र वेगी वो भूमी। सारी लोक वात कररे भीमार, कष्ट सहन किदो ऊ अपार। आब ओन पावगोच शिव शंकर, जन्म वेगो ओर घर। आणि सारी लोक रामजी नायकेर वात करेला। देवी मर्यामान वेगो मालम श्रुत, बाळ जलमगो भीमा नायकेर वत। ओन भेटेन जाणो लागिय त्वरित, हनु देवी विचार करेलाग मनेम। जणू देवी काई किदी, बला लिदी साती भेनेन, चली जारी गुत्ती बलारीन, आप आपणो रूप बदलान, रामजी नायके घर आवगी ओ साती देवी। रूप बदला बदलान डोकरी रूप लेलेन आवगी सारी। वो सारी गामेर बाई जमरी, नाम पाडेर तयारी चालरी। साती देवी वेगीच डोकरी, मुख्य मर्यामा आदी वोचा। मर्यामा डोकरी वेगीच, एक जाड जुड गामेर जन आदी वोचा वेगीच न सारी सेवालालेर कनत जान उबरेगीच ऊ। जगदंबा माता समोर वेन हाते मोटा लिदी बाळेन, जो जो सेवालाल करन देवी माता ओर नाम पाडेला। सेवालाल महाराजेर देवी नाम पाडदिनी। हो, जगदंबा माता समोर वेन हाते मोटा लिदी बाळेन, जो जो सेवा करन देवी नाम पाडदिनीच। झिगला टोपी दिनी पेरान, झोको देरी बाळेन पाळणेम घालन, सेवादास ओर नाम करन, डोकरी रूपेम देवी पाडरीच। देखलो, सारी गामेर आई बाई, वत साती देवी केनी कोनी ओळखाई, सेर आदी वोचा रेन नाम पडाई आपणे भक्तेरो। डोकरी रूपेम देवी धर्मणीन केरी, ई बाळ छ कीर्ती मळाय भूमंडळेरी, परंपरा सदर जाय तमारी, ए बाळेर पगेती। एक डोकरी हानू केरी ओन भविष्य, पण धर्मणीन कोनी कळरो। ई छेनी मानव अंश, ईश्वरी सत्तार पूर्ण प्रकाश, तम दोई तप किदे विशेष, येरोज फळ छ ई, हानू डोकरी धर्मणीन केरी। असे पवित्र शब्द सांभळन, आईबाई सोबत देवी वेगी अवधान, असे आपापणे घरेन मंगलमय अवस्थाती चलीगी। से बाई जेर जेर घर चलीगी, ओ साती डोकरी भी चलीगी जिमतिम। हो, उदरी आवगो परमेश्वर, विघ्न संकट चलेगे दूर। देखो भीमा नायकेरोई भाग्य थोर, दुसरो छोरा जलमगो ओर घर। दुसरो छोरा जलमगो भीमा नायकेर घर। हापा रकाडे ओर नाम, तीसरोई छोरा जलमगो आय जलमेन, बदु नायक रकाड दिने ओर नाम। असे भीमार तीन छोरा वेगे। हाँ, ईश्वरी सूत्र अगोचर छ, तप करनाको भीमा अपार, एती कृपाळू परमेश्वर, वंशवेली बडानाको ओरी। हो, आजी शेवटेर चौथो छोरा, भाणा नायक नाम रकाडे ओर, ई आशीर्वाद छ देवी जगदंबार, रामजी नायकेर कुळेन। चार बालक जलमगे भीमा नायकेर, पूरे परिवारेन आनंद वेगो भरपूर। चारी एकमेकेर हात पकडन बरोबर धरमणी धीरे धीरे वो सारी चाले लागे। हो, का की चार बाल बच्चा वेगो, सेवालाल तो वेगो 7-8 वर्षेरो, 1.5 वर्षेर काळेम वेगे सारी वो चारी चार। तो ई भी नानक्या वेगो आपणे भाणा भाई 1.5 वर्षेरो, से एकमेकेर हात पकडन ग्यांगेर ग्यांग मस्त दरवाजे हुड्यांग फर, तो बडी मजा आव भीमा धरमणीन। चारी बाळकेर मुख रूप दरवाजे रम, तो सुख मा बापेन अमाप। तन मन धनेती भाव जगदंबाप, सुखेर सोहळा चाले लागो। हाव, चारी भाई मोटो सेवादास, मूर्ति ओरी त्याग भरी विशेष। ओन पूरो जगदंबारो ध्यास, देवीर भक्त पूर्णपणे। हाव, असे तरार वो नानक्यापणेमच बालबच्चारो, देख, नानक्यापणेमच कळगो की काई छ शक्ति। हा, वो नानक्यापणेमच बालबच्चारो मेळो जमान रमती रमरो, दी बालबच्चार गळेम दोळी बांधरो, कच एक तोळाराम छ न एक गराशा छ। नानक्या छोरो जना रमती रमरो। एक तोळाराम, एक गराशा, अशी रमती रम सेवादासा, झाड झुडपेर बणाना क बादशान क येर आपण मुंडी वराडा। हा, नानक्या नानक्या बालबच्चान सेवादास शिका केरो हाकार हाकारान, अरे, धोंडो मार गराशान किम चलो गो ऊ। देखला, हानू कहू। सेवा हानू बालकेन केरो, सेर हातेम लकडी झलारो, सेन युद्धेर कला शिकारो बाल अवस्था माई। एक बछडान लियायो दोरी गळे भांदन, केरो गराशा आवगो भिलेर फासो तोडन, जगदंबा छडा लाई जोन, हानू सेवक बालकेन केरोच। अशी सेवार लीला देखन, आनंद वाटरो भीमा नायकेन, केरो सेवादास अवतारी पूर्ण बाळ चरित्रे परती। दुसरे बाळक रमती रमच, पण सेवकेर लीला निराळी दिसच। एर शब्देम अमृत भरोच, विशाल छ आत्मा ई। ओर बद्दल वाटे लागो की ई निराळोच जीव छ कोईतरी, ई कोई साधारण मनक्या छेनी। एक दन बला लिदे ज्योतिषेन, ओन बेसेन दे दिने आसन। चारी बालकेर भविष्येन भीमा नायक पूछे लागो। भीमा नायक एक दन बाळ देखेवाळेन बला लायन चारी बालबच्चार भविष्य पूछरो छ की बापू, असे असे चार बालबच्चा छ, माता जगदंबा हमनेन दिनी छ, तो एर भविष्य दे। तो भविष्य देखरो छ ऊ माटी। बाड़ेवाळो देखरो सेवालालेन, बोलरो छ ओर कपाळेर रेषा देखन, पहिले नमस्कार कररो छ हात जोडन, पच सेवार भाग्य के लागो। ई मूर्ति छेनी मानवेर, ए रेषा केरी छ कपाळेर, साक्षात अवतार छ कैलासेर, समाज उद्धार करे सारू आय छ ई। ई साधारण छेनी मानव, एर योग्यतार विशाल अभिनव, एर मुद्राम दिकारो छ प्रभाव परिपूर्ण रूपे। ए चारी विशाल साधु बणिय, सारी दनियार पालन करता ठरिय, सारी दनिया एंदूर नाम गाय भजन करताणी। ई जुजु मोटो विय तमार घर, नाना वताय चरित्र सार, ई कृष्णे सरीको चराय ढोर, वत ओन देवी मळ जाय। असे तरार ऊ बाड़ेवाळो ओ सारीन केरो छ भीमा धर्मणीन। सेवादास रेजाय ब्रह्मचारी, साक्षी ओर अंतर देवी वसरी, ई लीला दकाळीय नाना परी, कीर्ती जगभर करिय ई। हानू कच बाड़ेवाळो। देशो देश भ्रमण करिय, दुष्ट कपटीन मार हटाय, साधु सज्जनेर सेवा करिय, नीतीर धर्म बणाय पूरो। असे तरार शब्द बाड़ेवाळे। 36 वर्षेर कार्य करन, अंती जाय आपणे कैलासेन, देवी जगदंबारी भक्ती करन, कीर्तिमान बढाय ई। हानू के लागो। अशी सामळन भविष्यवाणी, खुश वेगे भीमा धर्मणी, ओ ब्राह्मणेन भरपूर दक्षिणा देताणी आनंदेती वाट लगा दिने। जो बापू आनंदेती। ब्राह्मण चलो गो आशीर्वाद देन, खुश वेगे दक्षिणा देखन, अब समोरे व्हे जे कथान सामळेवाळ तम ध्यान लगाओ। अब समोरे कथा कूचू। काळ क्रम तो दन चलेगे, सेवादासेर पूरे 12 वर्ष भरागे, लार लार तीनी भाई वेगे ठळके ठळके। सेवादास अब 12 वर्षेर वेगो, बालबच्चा सोबत जंगल हिंडे लागो। हिंडतू फरतू भीमान दिकागो। भीमा नायकेन वाटो अब एन ढोरूम मेलेन हरकत छेनी भेना। एक दन भीमा नायक सेवान केरो, ओर पुटे हात मेलन समजारो, बेटा, मार समय आवगो छ बुढ़ापेरो, गावडी चरायन तू जातो जो। सवार प्रभाती बाटी बांधन, गौधन झल्ले जो चरायन, गौ सेवाती प्रसन्न वच नारायण, आवडीती गौ सेवा करतो जो। देख, भीमा नायक वो सेवालाल महाराजेन गौ सेवार महत्व वतावच, गावडीर सेवा। हा, गावडी सारू वर्ष जलधर, गावडी सारूच बीजेन फुटच अंकुर। हो, गोरक्षणेन वच देवेर अवतार, धरती माता गावडीच छ। कोप चढगो तो इंद्रदेवेन, 7 दनेर मुसळधार लगा दिनो चलान। रक्षण करे सारू गौधनेन, कृष्ण गोवर्धन पर्वत वटाय तो। हा, गावडी ढोरूर सेवा करेती प्रसन्न वेजावच शक्ती गायत्री, ओपर खुश वेजावच वैकुंठपती, मानव जन्म सिद्ध वेजावच। हनु भीमा नायक आपणे सेवालाल महाराजेन कच। असे बापेर बोल सांभळन खुश वेगो सेवादास मनोमन। दुसरे दन तयार वेगो जायन गावडी चराय सारू। सेवालाल महाराज 12 वर्षेर वय माई गावडी चराय सारू तयार वेगो दुसरे दन। मेळो जमायो बाल बच्चारो, सेवादास गावडी चरायन जारो। नानकीस घुंगडी, नानकीस लकडी लेरो सेवादास हाते माई। जसो गोकुळेम कृष्ण भगवान चरायो गावडी प्रेम भरन, नाना तरार खेळ करन गोपाळेती दोस्ती किदो पुरी। वसोज तरार सेवादास गावडीर सेवा किदो विशेष। बालबच्चान करनाको खुश मोटे जिवाळाती। प्रेम करन जीव लगान जना मनक्या खुश वच। सेवालालेर जिवाळार धंदो, सारी बालकेन पाड दिनो मौनीर फंदो। कोई निंदो अथवा वंदो, प्रेम सारीती जोड दिनो। रोज दन निकळे बराबर जमजाव बालबच्चा आणि ढोर, सेवकेर आंग भराभर जंगलेम जायन तयार वेजाव सारी बालबच्चा। ओ जंगलेम जाताणी रमती बी रम। कुणसी? हुतुतु हमामा जपाजपी, रमती रम नाना थाटेती, न्याय कर सेवालालेर मनेती, पुरो विश्वास रकाडन। ओमाई बी नानक्या बालबच्चा बी न्याय रच नी, पण सेवालालेन न्याय कर मेले, ओर मनेती न्याय कर। एक दन सकान लगाय ढोर चरायन, सेवादास बेसगो मेळो जमान, मोटे मोटे झाडेर पान तोडन बालबच्चा कनती मंगा लिदो। सेवादास एक जागे बेठगो, एक then ढोरेम लगा दिनो, के रे झाडेर पान तोड तोडन लाव रे मोटे मोटे, पान तोडन मंगा लिदो। अन सेवालाल काई करच आब, पानेरी झांझ बणा नाको, अन थाळीन भजन चालू कर दिनो। पानेरी झांझ थाळी वाजरी, भाटारार नंगारार सुरेम सूर मिलारी, किरकाळी मारो माता देवीरी भजन करेन भिड़गे से। हाँ, पान भाटार नंगारा वाजरे, बालक मंडळी ये नवल कररे, कुद कुदन नाचरे गारे बड़े उल्लासेती। हाँ, नाचते गाते बालक सेवान केरे कि ये पान भाटा कुकन वाजरे, बड़ो चमत्कारेर नवल देखरे भायार सोबत रेवाळ लोक। सारी बालबच्चा सेवेन पुचरेच, सारी बालबच्चा बापून पुचरेच कि पान भाटा कुकन वाजरेच, खतरनाक आवाज काढरेच, ई अनुभव छ वतेरो। देखल, सेवालाल सारीन के लागो, देवीर सूत्र वताय लागो, जगदंबारच कृपाती काम वेगो, दुसरो कुण छ करेवाळो? मातार लीला आगाध छ। देख, नानकीस वयेम सुद्धा बापूर सरदा पक्की। अन याडीर बद्दल काई केरोच माता मर्यामा बद्दल, मातार लीला आगाध छ, पुरो जग ओरच भरोसे चालच, नाने मोटेर पोषण करच, ओर करणीन पार छेनी। सेवालाल ढोर चराते चराते बालबच्चान केरोच। हो, मानवेर कर्म हातेम छ, जसो कर वसोज ओन मळच, करणीर फळ पुरो फळ मळच, हनु सेवादास के लागो। आब तम छोडो सारी कल्पना, माता मर्यामार करो तम भजन, म लाऊचू थोडा शिरा घोटन देवीन भोग लगावा। सेवालाल केला, म लाऊचू रे शिरा घोटन आपण भोग लगावा अन प्रसाद खावा। हाव, छेच्यावर केला, शिरा कशेर बनाई बापू तू? तो केला, आपण धूड मट्टीन घोटन देख शिरा बनावा, धूड मट्टीरो शिरा बनावा, देवी मातान भोग लगावा, बड़े प्रेमेती प्रसाद खावा, हनु सेवादास के लागो। एक नानक्या नानक्या छेच्यावर रमच धूडेर शिरा। ओ खास थोडी। बाल बच्चान हनुज वाटरो की हनुज रमती बी है भाई, शिरा करनाके आप आप करे छोड देरो। उन काई मालूम शिराज भुंजनाके खरोखर। हो, सारी बालबच्चा कररे विचार, धूडमट्टी शिरा कुकन वियेर, सेवादास समोर काई कर, श्रोता तम ध्यान लगाओ। लकडार, झाड लकडार कडचो बणाय, वरेर पर धूडेन हलाय, आपोआप माईती धुवाडो आय, खमक वास पसरे लागो सारी। थोडा वेळ घोटो सेवक, मटीर शिरा बणगो अति सुवासिक, जिभे पाणी छुटगो लक लक, शिरा खाय सारू। भोग लगा दिने मर्यामा याडीन, सेवादास लागो विनंती करेन, से बेसगे पंगत पकड़ पकड़न प्रसाद खाय सारू। हाँ, असो भयान शिरा वेगो खतरनाक, गावरान घेरो, खम खम गंधारो एक नंबर भर। सारी बाल बच्चा खुश वेवेन शिरा खारे, देवी मातार जय कररे, कोई वरेर पर गोकरे, याडी बापेन दकाळे सारू की आपण ले जाया अन घर जान दकाळ्या याडीन, याडी ई धुळेर शिरा भुज मेलो सेवालाल। अनु दन डुबता गो गोपाल घर आय, सारी जेर जेर मा बापेन संभळाय, सेवालाल हमेन भोजन खराय, मट्टीर शिरा बणाताणी सका नामेर एक बालक प्रसादे माईती दर्शेक गोकलाय तो दर्शेक, ओर याडीन केरोच, ई देक धुळेर शिरा बणा मेलो। केरोच, आसो शिरा बणान हमेन सारीन करायो भोजन। ओ माईती म दर्शेक लियायचु चोरन तमेन दकाळे सारू। मा बाप केरे बाल बच्चान, कतेती लाजू आसो अन्न? बाल बच्चा केरे, हमार देखत धुळ घोटन शिरा बणा नाको। सारी गामेम ओर वात पसरगी। सेवादास बालक पूर्ण अवतारी, ओन पुरी साथ छ माता देवीरी, खरोखर अवतारी छ वो। अनु सारीर विश्वास वेगो की ई काईतरी चमत्कारी छ, महान छ। बड़े प्रेमेती कन बलान धर्मणी लाड लडाय लागी सेवालालेन। एक दनेर वात छ। बड़े प्रेमेती कन बलान धर्मणी लाड लडाय लागी सेवालालेन। भीमा नायकी कन आन माते हात मेले लागो। हो, काई केरे जो दोई जणा? केरे, बेटा, ये 12 वर्षेम चमत्कार कर नाको भक्कम। पूरो आदर मळा दिनो जगेम, हम ताती धन्य वेगे। ए सेवालाल, तू कुकरन बणायची धुळेर शिरा? ए बाबालाल, तू कुकन वजायची भाटार नंगारा? कतेती सिद्धी आवगी तार लार? हो, ई तो काई कळरोच कोनी बापू। तू कना किदो तप, कत लगाय आसो जप, देवी प्रसन्न कुकरन तोप, की तूच देव छी बापू। हनु केन लगे उन चारी वडीती याडी बाप सहज रूपे बोलरे। हाँ, मा बापेन केरो सेवक, जप तप सारी जंजाळेर जड क। ई तो जंजाळ छ सारी। देख, सेवालाल कच, याडी, मा बापेन केरो सेवक, जप तप सारी जंजाळेर जड क, हरदेम श्रद्धा चावच पक्क। हो, खरो जीव स्वर्गमय छ, सत्य बोलेवाळो। पुरे नीतीती जो काम करच, ईश्वर ओर हृदयेम वसच। देख सेवालाल काई बोलच। पुरे नीतीती जो काम करच, ईश्वर ओर हृदयेम वसच। पळोपळी ओर हवालो लच, तंतोतंतपणे। भाई, ई सारी जगदंबार लीला पूर्ण। समोर करमेली छ मार नामेन, मान देमेली छ आपणे भक्तेन, ओर लीला ऊच जाण। सेवालाल हानु झणकार दिनो, या जगदंबार ये पर काढ दिनो। सेवालाल वेगो 12 वर्षेरो, मर्यामान जागे परतीच दिसारो। अब जान ओन भेटेरो, हानु देवी ठरा नाकी। देवीन वाटरो, या 12 वर्षेर वेगो छ, येन मुच फुटे लागी जरा जरा बापू, येन जान भक्तिम लगा देरो। देवी भक्ते सारू पीचो करिय, ऊ कथा चौथे अध्यायम सामळेन मळिय। देवी भायार विलाप चालिय समोरेर प्रसंगे माई। हाँ, ई सेवादास लीला सागर, सावकीर छोरा केशवदास लिखान किदो येर। अन रामकृष्ण बाप छ मार, भुराजी दादा चांदी दादीर कृपाई। ई सेवादास नामक गंगा, एमाती रसाळ रसाळ प्रसंगा, गोरमाटी भाषाम तरंगा। तीसरो अध्याय पूरो। सेवालाल महाराज की जय।